इन्ना करम बाबस हूँ रोहतासगढ़ ती इन्ना चाल चालिका रअदत। हे बहिन बगरो, हे भाई बगरो, इन्ना सुधरारआ, इन्ना सुधरारआ, इन्ना अपन धर्मन बेद्दा, निम्है धर्म एन्दरा हिको, मल हिको, मगर इन्ना ई कुँड़ुख़ भाई बहिन बगरो, इन्ना अपन धर्मन अम्बर की, इन्ना दोसर धर्म तरा एड़ो और बेड़ो मना लिक्का रअनर, एन्देर नना गे मना लिक्का रअनर, एन्देर नना गे इन्ना विश्वास इन्ना मल नन्नर, इन्ना विश्वास मल नन्नर, इन्ना चाला अयो धर्मेस गही, इन्ना मइय्याँ बहुत सहाय और शक्ति रई, और नमा गे इन्ना सहाय और शक्ति ख़क्खरआ लिक्की रई। एका लेखा इन्ना चाला अयो धर्मेस ही एन तो मल अख़आ लिक्की रहचन, मगर चाला अयो धर्मे एंगन चाल चिच्चा, हे बेटी, इन्ना नीन दुख नू रअदी बेटी, तकलीफ नू रअदी, अक्कुन निंगन दुख तकलीफ ती, इन्ना निंग्है समय बहुत कटरा बेटी, मगर इन्ना निंग्है दुख और तकलीफ गही बेड़ा समय मल्ला बेटी, अक्कुन नीन एंग्है खेड्ड में उंगली नू बरअय बेटी, एन्ने लेखा बअर की, इन्ना सीधा सीधा ती चाला अयो धर्मे इन्ना एंगन चाल चिच्चा, एका लेखा इन्ना सीधा सीधा ककड़ो लाता अयो मइय्याँ होच्चर एंगन, और आस्ते बाचा, बेटी, इन्ना निंगन, निंग्है पद्दा खोपन जगबाना रई बेटी, निंगन जगबाना रई, ते एन अयो गने बाचन हे अयो, एन एकासे जगबओन, एकासे जगबओन, मगर अयंग बाचा, मल्ला बेटी मल्ला, निंगन ई कुर्से धरती नू, एन निंगन धर्म अयो चुंगा लिक्की रएन बेटी, और कुर्से धरती नू, इन्ना झंडा इत्ता गे, एल्चा लिक्का रहचय, मगर इन्ना अयंग चाला गही शक्ति और पावर, इन्ना कुर्से धरती नू, इन्ना होरमय गही चाली चाली, इन्ना सरना गही झंडा लहरा गही, और झंडा नू इत्ता गे, एल्चा लिक्का रहचय, बआ लिक्का रहचय, कि कुर्से धरती नू, ई सरना झंडा निकलना, होले खेअना कानय, खेअना कानय, ते एका लेखा खेओर, इन्ना पाप गही डहरे नू कालोर, इन्ना जरूर खेओर, और सत गही डहरे नू कालोर, इन्ना कभी मत खोलोर, मगर इन्ना नम्है जनम नू आयो और बाबा इन्ना चाला अयो धर्मेस हिके, और चाला अयो धर्मेस गने, इन्ना मम्मा खदर एल्चा लिक्का रअनय, और शैतान और दुश्मन गने मल एच्चनय, इन्ना भूत और पैताल बअनय, मगर भूत और पैताल एकते करी, एकते करी, आ भूत और पैताल ना ननदन, एम पोसदम, इन्ना जिया जिया पोसदम, काया भीतर पोसदम, नम्है मइय्याँ, नम्है सोच और विचार के मत बदलादम, से ले नम्है मझी नू, इन्ना डायनर बिसाही बअदम, मगर डायनर बिसाही ने हूँ मल्लय, नम्है सोच इन्ना डायनर बिसाही मइय्याँ काला लिक्की रई, इन्ना नम्है सोचन बदलोम, नम्है विचारन बदलोम, तो डायनर बिसाही ने हूँ मल्लय, अक्कुन ई सरना धर्म नू ने ने बरआ लिक्का रअनय, आरिन बअनय ना डायन हिको, आदि बिसाही हिको, मगर डायनर बिसाही ने मल हिको, इन्ना नम्है धर्म हिको, इन्ना नम्है धर्म इन्ना प्रचार नना गे, चाला अयो धर्मेस इन्ना ककड़ो लाता ती चाल चालिका रअदस, और इन्ना अयंग तो इन्ना कत्था तेंगे, मगर तेंगते तेंगते हूँ, इन्ना पहले ती तो बारी मनो कालो, मगर अयंग कत्था मल मुंजुरी, मगर इन्ना चाला अयो धर्मे, और इन्ना रोहतासगढ़ ती करम बाबस, एंगा इन्ना हापा मुनि धरती नू, इन्ना 5 तारीख की असन पूजा मनी, असन एक की रहचा, तो अब करम बाबस एंगन बाचा रस्ते कि हे बेटी, निंग्है भइयोर गने करम उपास ननय बेटी, करम उपास ननय। फिर बाचन हे करम बाबा, इन्ना करम उपास तो, एम इन्ना भादो नन्दम, ते एका लेखा कुन करम उपास एंग्है भइयोर गने ननोन, और इन्ना ई कुन्दगड़ा धरती नू करम उपास मल चलकी, तो इन्ना रोहतासगढ़ ती करम बाबस बाचस, मल्ला बेटी, अम्बा सोचय, इन्ना करम होरमय गही हिके, करम होरमय गही हिके, होरमय उल्ला चलकी। और इन्ना करम एका नना गे नना, इन्ना भाई बगर, इन्ना भाई बगर गे नना इन्ना करम। अन्ने लेखा अयंग बाचा, नीन तीन उल्ला गही उपास ननय बेटी, मगर एन बाचा, हे करम बाबा, एन उपास और पियास में रअना मल पोल्लोन, एंगा